आ गए बाबू? आ गया बेटी। हाँ, तेरी माँ कड़ गई है? बाबू, मन्नै के बेरा कित गई, मन्नै बता के जावै सै। हाँ, किते जाओ तो बता के तो चल्या जा। तो के बताऊं बाबू, वा बात तो थम बूझो कि कित जावै सै अर कित ना जाती, बता के चली जाओ कम तै कम घर नै। इब उसनै किसकै घर नै जा, किसकै टोह के ल्याऊं उसनै? के बताऊं बाबू? ठिकाणा ए कोन्या हांडण का। चाय बनाणी सै तो मैं बना दूं। ए और एक काम था, वो आधार कार्ड में उसकी गलती हो रही सै ना, और धर्मशाला में आ रहा ठीक करवाणी है, इब इसका गूठा लागेगा उसमें, इसका हांडण का ठिकाणा कोन्या। इब माँ की या ए गलती सै बाबू, बता के कोन जावै, जै न्यू बेरा हो कित जा रही सै, कम तै कम बुला तो ल्यावै। बेरा कोनी इस लुगाई कै पातड़ां के दब रह्या सै, 24 घंटा में तो घर नै रहवै ए कोनी, बाहर रही जा सै। कोई बात ना बाबू, आ जाएगी, बैठ जाओ थोड़ी देर, मैं चाय बना के ल्याऊं इतने। ये के आ जाएगी, ओड़ै फिर भीड़ में आ जाएगी ओड़ै, ये वो नंबर तावळा पड़ जा रै। भीड़ तो हो ही जाओगी बाबू, के बताऊं मैं, देख आओ किसे कै जा रही होगी, पड़ोसियां कै जा रही होगी, नहीं तो। 10 घरां में जाके आणा पड़ा, जिसका ठिकाणा पाओगा। बेरा कोनी इस लुगाई नै के दिख रह्या के। ठीक सै बेटी, मैं देख के आऊं सूं, ठीक सै? ठीक सै बाबू, देख आओ। बेरा नी माँ के दिमाग पे के चढ़्या रह सै, बता के चली जा तो के हो ज्या। आधार कार्ड। ये होक्का भर लिया। ओए, बुरा। क्या हो गया बाबू? अरे, कड़ै हांडी जा सारे दिन, तेरा कोई ठिकाणा ए कोनी। कित हांडू हूँ, वो मनदीप वाली दादी की पिलसण कट रही थी। हाँ। ब्लॉक में चले गया एक बार उसके साथ ही। हाँ, लोगां के काम करी जा पड़ोसियां के, अपणा घर का काम ना देखिए। पड़ोसी की क्या बात होती बाबू, घर का तो बण जाएगा अपणा, पहली पाछे नहीं चाल्या करे है। अच्छा, काम बिना करी बण जाए के? काम करेगा ना जिद बणेगा, आप तो कोन बणा काम। एक्शन। बाबू, मैं करूंगा जिद्दे घणा बणेगा के? वा भी तो सै घर नै, उसनै बता दे के काम था। उसका काम कोन बेटा, काम तेरा था, भैंस के आसंग कोनी, और डॉक्टर कै ले जाणी सै, आगै तू पकड़ ले गेल नै, डंडी लेके मैं हो ल्यूं। बाबू। उसनै कह दे बोल्या। काल तो ठीक चल रही थी, क्या हो गया ऐसा? बेरा पाट्टै सै, के हो गया? वो जमा को तो उगाळ दी नै और को उठ दी नै। तो तू अणसारी हो रही है। घेर में तो तू ही रह है, धूमणी धामणी लगा दे। रै धूमणी तो ठीक कोनी हो, सारे काम कर लिए, धूमणी भी लगा ली, और न्यू तो वो गोलियां हुआ भी दे ली, फिर ठीक तो कोनी होंदी, डॉक्टर कै ले जाणी पड़ेगी। फिर समझे कोनी? ले जाणी पड़ेगी, डॉक्टर धोरै फोन कर ले, डॉक्टर उरै आ जाए। अरे मेरे पास नंबर कोनी, नंबर तो तू ले ही रखे सै, और घर नै टिका कोनी। हाँ। तैं कर फोन उसनै। हाँ, फोन तो मेरी गोज में है बाबू। फोन तो मेरी गोज में सै। मेरी बात सुण बेटा, ब्याह दिया, थ्या दिया, घर नै रहा कर, अपणे घर के काम करया कर, लोगां की भलाई ना साध्या कर। बाबू, न्यू कह्या करें हैं, अपणा काम तो खुद तो चल ही जा, और दूसरा काम भी करवाणा चाहिए। और मन्नै ना एक वो ब्याणी भी जाके आणा है। हाँ, तो रोटी भी दूसरे खा ली, ब्याणी के करके ल्याओगा? वो धर्मेंद्र और का वो झगड़ा था ना, वो कोर्ट में जाएंगे। जा रख्या सै, किसे का रोला में जागा यो, बण गया पंचायती पहली। मैं को जांदा नै, तू बड़ा जागा। बाबू, पंचायती की बात कोनी, वो तो माणस कट्ठे करके ले जा हैं, तो चल्या जाऊंगा मैं भी डाल में बैठ के। हाँ, डाल में। घर का काम कौन, तेरा काका करेगा? घर का काम ठीक सै। कित्ते कोन जाणा, भीतर नै हो ले और भूख लागे तो रोटी खा ले और फिर भैंस नै ले चले ना डॉक्टर नै उरै बुला। धर ली के आग इसमें? धर ली, तन्नै के करणा सै? तन्नै किमे चिंता सै? मैं सुणना होया हांडी जागा। चिंता की कोई बात कोनी, दो घूंट मैं मार ले, पहले तू मार ले बाबू, आजा। मरवाऊं इतना घूंट, हैं? बिगड़ गया दिखे? उड़ै बैठे जाके लंगवाड़िया में, और उड़ै ये होक्के पीणे, ताश खेलणे, ये सीखदा होगा? तो कौन सी बाजी लगाई खेलां हम? कोट खेल लिया करां हाँ, या ले वो बाजी, उसका कर दे वो बाजी, रुपये लगावां हम के? छोरा, टिक जा, ना ऐसे हाड तोड़ूंगा, समझ में नहीं आओगी। टिंगर है। राज तै काल हो गया, मैं बताऊंगा तन्नै। ओहो, हाँ तो करड़ी सुत्ती पड़ी है बेबे। राम राम ताई। हाँ, राम राम। बुढ़िया कित गया? बेरा नी, रोटी राटी खा के ना, उनको तो बोला, भाई, मैं ताश खेल आऊं थोड़ी देर, मैं लिट गई, एकली थी। सही सै। बेबे। और ना जो थम भी ओड़ै बैठे हो। ये लोट रही थी, ठीक सै, के पान सिराणा है ले, इसनै ठा के न्यू ना धरया, सिराणा हो गया। और इतनी ए बात सै, आजकल पान सिराणा किस कर रहा है? हाँ, और यो तू ए करे सै, न्यूने बैठ जा, न्यूने बैठ जा। म्हारै तो भाई से आए गए घर की सै, कदे न्यू ए ना बेरा अक सासू के सिराणे बैठणा है, पांदे बैठणा है। ना ही ताई, देख म्हारै तो नै, मेरी सासू जी नै, इतने नै, जब वो खाट पे बैठी होंदी नै, मैं तो पाटड़ी लेकर नीचे बैठा करदी, मैं कदे उसके बराबर नहीं बैठी। ए तू भाग आली सै, भले घर की सै, पर आजकल आली है ना, कौन समझावे? देख भाई ताई, ज्ञान तो मन्ने भी कोन था, फिर मेरे ती तो एक बार कही थी मेरी नणद ने, बोला, मेरी माँ के कदे बराबर ना बैठ जिए। मैं तो वो दिन रह्या और वा मरण ना मर गई। चाहे वा लेट रही होंदी, चाहे वा बैठी होंदी, मैं नहीं बैठी। अरे मेरे छोरी कोनी बेबे, मेरे तो वाए सै, बेटी तो और बहू तो वाए घर घाल रही सै। कदे सिर में हाथ मारना, कड़ मसलना, कदे पाणी घालना, काम मैंने कोनी। ना ए ताई, या तो गलत बात है। तू नू बता, एक तो तेरा बहू, जब वाए सेवा ना करेगी, और कौन करेगा? मने तो नू लागे, इसी इसका भाभी आ रही होंगी, जिसे देखेगी, उसे बरतेगी। हे बेटी, उसकी भाभी ने तो पैंडा छुटा लिया, म्हारा गल में घाल दी, पर मैं कड़े जाऊं, बाहर तो दे ही होगी, कड़ में हाथ ना पूछे, के बेरा न्यू ओला सोला पाणी गेर के ना, और अपना टेम टपाना पड़े है। ए ताई, मेरे धोरै आ जाया कर, तू क्यों किसे के आड़े खाया करे? हाँ, सिर में तेल घलाणा हो तो ममता धोरै, सिर में हाथ मरवाणा हो तो ममता धोरै, लत्यां का प्रेस करवाणी हो तो ममता धोरै, या एक असर है री सै। इब नहाण खातर और आ जाया करूं, कड़ मसल दिया के बात होगी? तू मेरी सासू बरगी सै, हैं? ए सासू बरगी सूं, कुआं तेरे ससुर ने जे बेरा पट गया ना, अक म्हारा घरां नहावे है, तो लेके लठ अर परला पाना में छोड़ के आओगा मने। क्यां तै, मेरे ससुरा की के बता तेरे गेल पुराणी दुश्मनाई सै? देवर सै ना। फिर के बात होगी? हाँ, के बेरा के मजाक कर देगा, मेरे पे उठे कोनी फिर। ना, इसी तो किमे बात कोनी, तने बेरा है, वो तो रोटी खाई, बाहर ने लिकड़ गया, कदे खेत कानी चला गया, कदे तासां पे चला गया, इसा ए घरां डटे है। ऊं भी निरा नाज का ए बैरी सै वो, नशा पत्ता तो कदे करया कोनी। ना ताई, नू तो देख, औरां ने देखे है ना, म्हारा बुढ़ला घणा ठीक सै। नीश ने देख ले, मनबीर ने देख ले, हैं, पोता पोती आला, दोता दोती आला हो रहा है, नालियां में पड़दा हांडे। ए तम तो सारे ठीक सो, खोटी तो म्हारे ए बहू सै, क्या ही करम की कोनी। करम की के, वही बात सै, अगले पिछले ज्ञान देवे ना, तो बात तो के कोनी करे। मने तो नू लागे इसी ये शिक्षा उसकी माँ दे रही है उसने। हे, मेरे तो किमे दुख सुख हो ना, तो मैं तो तेरे धोरै आऊं सूं बतलाण। वा तो इसी भली भी कोनी। ए ताई, कोई बात कोनी, तू नू सोच ले, मैं ही तेरी बहू सूं, और के इलाज? ए, मने तो सोचे राखी सै, जिबे सुत्ती की नींद खराब कर दी। तो के बात होगी, नींद भी अपने खराब कर दे, हैं? और नींद या बात तो सही कहे है। काम करके लेट गई थी थोड़ी देर, और तू इस घर ने है ना ताई बिगाना ना समझे, यो तो तेरा ही घर है, और तू आज है ना, मेरे तो जमा ए नू कालजे में सिलाई सी हो जे राम, ताई आगी, थोड़ी देर बैठ के बल्ला बतलावांगे। ए तू राजी हो जा सै, जब मैं आ जाऊं सूं, जे माथे में बल पड़े तेरे, तो एक दो बार देखूं, पाछे फिर म्हारली बहू की ढाल, मैं भी अपना कानी काटण लाग जी, और के करूं, म्हारी तो बैठ के बतलाण जोगी कोनी। हाँ ए ताई, देख, एक बेटा था, इतने रंग चाया था, ब्याया था, बहू आवेगी, सेवा करेगी, पर मने तो नू लागे तेरे कर्म में तो सेवा करवाणी सै ही नहीं। ए दूणा दुख हो गया, देश की तो टूम घाल दी, अर मुंह में तै काढ़े वा चीज ल्या के देऊं सूं। कई बार तो न्यू झुंझलावे सै, तेरे हाथ लागे कहूं, अक ये टूम ठेकरी तार ल्यूं। ए ताई, तार ले ने, धड़ में धरे का भी के फायदा है? जद वाए बात है, इंसान रोटियां की पूछे नहीं, वाए बात है, दुख दर्द की पूछे नहीं, उसका के बने? ए बेटी तो सै कोनी, लेके भी कड़े जाऊंगी, पाछे फिर न्यू बुराई मिलेगी, मरेगी जी म्हारे धोरै छोड़ के जाएगी। या भी बात साची है, पड़ी रहण दे, के टूमां का करना। अरे तेरा ताऊ, वो उन ते भी चार चंदे चढ़दा सै, उनका मैं बोलेगा। ताऊ का तो शुरू दिन का बेरा सै, हैं? हाँ, बस ठीक सै बेबे, जवानी पर हम तो लेंदा अर छेत देंदा, लेंदा अर छेत देंदा। ये बहू बेटियां आगे थोड़ा सा न्यू शर्मा जा सै, अक इसके, भाई म्हारा छेड़ी ना करूं, फिर चूल्हे में को, हारे में को, गां में को, भैंस में को, टमोगने मारदा ही रह सै। मने तो नू लागे है, या ना तेरा आगे नहीं, या बंदड़ी इसने आगे पाछे भरदी पाओगी। ए ममता, आगे पाछे की बात याद आई, राम बरसन हो रहा सै, अरे मेरे तो लत्ते बाहर सूखे सै, ना क्या तार के धर देगी वा। ना ए, इसी भली कड़े सै, जाऊं सूं, तू भी मार लिया कर चक्कर। आऊंगी, चल, मैं भी आ रहा। और के, कांध का कांध लागे, फिर भी तू तो ए ताई, आवे मैं तो जाते कोनी आंदी कदे काल नैनू। देख, बूंद आएगी, मैं तो लिकड़ी थी, तावली तावली, अर फिर जा रही हो तो, ये आए। सारे घरां में हांड्या, कड़े बड़ी रह तू। तू मन्ने टोंदा हांडे के, मन्ने नहीं होता, मेरा लतड़े सूखे थे बाहर ने, भीतर गेर गया सै के ना। और उन पै के बिजली पड़े, सूख जाएंगे। वो आधार कार्ड ठीक करनी आ रही है, तेरा ठीक करवाना है। मेरा आधार कार्ड ठीक सै, चौरस है, और वो प्लास्टिक का कागज चढ़वा रखा है, के कसर रहेगी उसमें ठीक करने उसमें? एक अक्षर की गलती हो रही है, दिक्कत आओ है। तो वो प्लास्टिक का वो पाड़ के फिर और बन जाएगा, फिर भीड़ माच जाएगी धर्मशाला में। मैं घर ने भी सारा देख के आ, पावे कोन्या। आ जा। चालेंगे मास हो भाई तम तो। चाल ठीक कहूँ सूं, कोई आया तो घर ना टिक जाया कर। ए हे, एक अक्षर खातर मन्ने ले जाएगा ठाके ने। ले इंस्टाग्राम पे एक रील बना ली, मौसम भी बढ़िया हो रहा। हाय। हाँ माँ। हे, 18 ग्राम की बुआ, न्यू बता, वो लतड़े, मेरे लतड़े कड़ै गए हैं? मामी आ गया था, मन्नै भीतर धर दिए। भीतर धर दिए, वो उसके धर दिए होंगे। ना, ना माँ, टांग राखे सैं, सूख जांगे। इस फोन में के तेरी माँ नाचै सै? माँ, तू तो कोनी नाचती, इंस्टाग्राम पे वीडियो बनाऊं थी। मैं मारूं रैपटा खींच के, मैं माँ सूं के, मैं तो सासू सूं। सासू ही माँ हुआ है माँ। रहन दे, मैं तेरी माँ की उसकी बात करूं सूं। अच्छा, उसनै कड़े इंस्टाग्राम चलाणा आवै है, तन्नै तो फिर भी आवै है माँ। मैं, तन्नै बेरा है, मेरा छो उठ गया ना। तो माँ क्यों छो में होई रहवै है तड़के तड़के, कह दिया? एक भी काम ढंग तै कोनी करा, बूंद आण तै पहले क्यों नहीं तारे लत्ते? मन्नै के बेरा था माँ बूंद कब आवैंगी? हाँ, तन्नै तो इसका फोन का बेरा था। बूंद आते तो तारे दी। ए, तेरे तै तो अच्छी वा ममता सै, गई ना अच्छी तै चाह बना के प्यावे, और अच्छे मेरे पैर दाबे, और मन्नै तो सिर में तेल घलवाणा हो जो उसके धोरै जाणा पड़े, सिर में हाथ मरवाणा हो जो उसके धोरै जाणा पड़े। लत्यां का प्रेस करी याद आ सै मेरे आगे कदे? तो माँ मैं के नाटूं सूं सर में तेल घालण तै, तू मेरे तै कहती तो कोनी। तू तो मेरा कीड़े तो घेर दे सर में। क्यों छो में होई रहवै माँ तू 24 घंटे? आ जा रे, बहू के लिए क्यों बोला है? उठ ले जा, कितने धर्मशाला में। ओहो, डट जा एक बार। वो मेरा वो ल्या के दे, वो आधार कार्ड। ले आऊं माँ। बेरा ना क्यों छो में होई रहवै है। तावली ल्या के दे। इसने भी आज मौका पाया है, राम बरसण दे, मैं लेके जागा मन्नै तो। खामखा हो जाएगा नमूनिया मेरे तो, बूंद लाग दे, सर्द गर्म बिगड़ जैसे। क्या है माँ? ए, उसमें धरा था ट्रंक में। और खाण की चीज बड़ी पा जा तन्नै। इस रांड की आदत कोन जा भाई। आ जा ना, इस बहू के लिए क्यों घोड़ा सा है? धर्मशाला में भी चले जाएंगे। ले माँ। ये देखिए, इसा भुंडा दाब रख्या है, काला काला कर दिया। और सुन, खिचड़ी बनाई राखी है मेरी खातर, कदे फिर मैं ममता धोरै जाके बनवाऊं। या ममता बेरा ना के न्यारा की घाल की दे सै, वे दो हाथ उसके सैं, वे दो हाथ मेरे हैं। मेरे तो समझ में ना आ रही, ये माँ ती के पट्टी पढ़ा राखी सै उसने। खिचड़ी बना दी हूँ ना, और छो में आवैगी, मन्नै आती है। कोन्या सरकै के, आ जा। कोई आओगी लिकड़ के। बब्बू। हाँ भाई। के तमाशा बनाए हो? अरे के तमाशा बना रहे हो? धर्मशाला म्हारे ओड़ जावां, आधार कार्ड ठीक करवा तेरी माँ आला। ये माँ क्या लड़ना है, के हो गया? इसने तो बहन के दिख रहा भाई, इस बहू का गल में घली रह सै। अच्छा। पाड़ में भाजी जा है। चल। आगी, इस बहू गेल इतनी गेल ना पड़या कर। इस बहू का न्यू मन्नै बता, इसका गोली मार दी के काम के नहीं कहूंगा इस बहू ने। के काम कोन करदी, सारा करे सै। हाँ, इशारे तो घणे करे सै फोनां में, न्यू न्यू करके। माँ, एक बात बताऊं तेरे ती, घर में कुआ ना थोड़ी बहुत शांत स्वभाव में भी रहा कर तू। तू सारा दिन तेरे पैरां तले बेरा ना के बली जा है। एक के बहू छोरा तो मेरे सै, अर एक के बहू छोरा चंद्रपाल के सै। चंद्रपाल ने नहाया धोया चिट्टा रह सै, अर मैं तेरे बाबू के लत्ते धो दूं तो दे दूं, ना सिर दे रहा मैं। इसी कोई बात ना है माँ। इब भी मैं तो ठीक के पहर रहा हूँ। आगे कुत्ता ने सोचा, अगर गाड़ी मेरे भरोसे चल रही, मैं बैठ जाऊंगा या उरे रुकेगी, फिर वो तो चल ही जाएगी। अच्छा, हम कुत्ते बिल्ली खाई, हम कुत्ते बिल्ली में लगा लिए। कुत्ते बिल्ली वाली बात कोन कहना, तूने सोचा ना भाई, मैं करण ला रही, तू काम बना ला रहा, नहीं तो यो घर खत्म हो जाएगा फिर। अरे मेरा तो मैं करूँ, चाल ही बैठी के ले। चाल ला, तेरी रामायण खत्म हो जी मने, जो भी प्यार तै ही बतला लिया कर। ये भी सै के इस पे सर पर चढ़न हो रही है। ओहो। बाबू, एक बताऊं, जिद बाहर क्या की बुआ चालण लग जाए ना बड़ाई घर में, जिद खुंडे में अच्छा कर। बेरा ना भाई ने घर के तो भुंडे लागे सै, बाहर आले अच्छे लागे सै। इब कोनी जांदे के वो धर्मशाला आले? चाल। चाल। कदे जांदे नहीं, लड़ते जाओ, राम तै बिक जियो। और सुन। हाँ। मैं उल्टी आ जाऊँ। हाँ। तेरे तो आगे बात करूंगी मैं। कर लिए, मैं के कितोड़िया जाऊँ हूँ, आड़े हूँ मैं। अच्छा भला बेरा मन्ने के दिया सुनाओगी। ये माँ 24 घंटे बेरा नहीं के करण ला रही है तैं? हाँ। अरे थारा भला जी। इसका पंडा ही रसोई में तै कोन छुटदा कि मैं मनाओ भी है कनु बर्तन भांडा ने मांजण ला रही तू। खिचड़ी बनाऊंगी, माँ खिचड़ी की कह के गई सै। अरे यार, उरा कोई मरीज थोड़ी है, हम खिचड़ी खावांगे। तो फिर आप मत खाइयो, माँ तो खावेगी। फिर ये न्यारी न्यारी तू कै बजे लगवाना तेरे पे? तो फिर कह दिया कर माँ ने, माँ रोज की रोज कदे खिचड़ी कदे दलिया मत बनवाया कर, रोटी खा लिया कर। ये बाजार दांत सै माँ के। अरे माँ खातर थोड़ी रहने दे, फिर रोटी औरां खातर भी तो पोणी होंगी। पहला खिचड़ी बनाऊंगी और फिर रोटी पोऊंगी, इतने बैठ जा थोड़ी बार। एक बात तो है, तू किसी लुगाई ही रह, मन्ने तो न्यू कह तू भूखा बैठ जा और माँ खातर तू पलोथने बनाओगी। पहला रोटी पो ले, माँ तो ओड़ा जा रही है, के बेरा कितना टाइम लगेगा। मेरा तो माँ बेटा ने जीना हराम कर राख्या सै। जब माँ की खिचड़ी टाइम पर बना के नहीं दी, तो ममता के जाके खाण लाग जाएगी। बेरा ने के हो रहा सै? क्यों? पड़ोसी तो प्यारे और हम दुश्मन। क्यां तै? बूझ ना सकता माँ तै ये बात। दिमाग खराब हो रहा है, बीबी कहूँ था मैं। ओड़ा आके तुलना करण लागी। चंद्रपाल का छोरा एक बहू है, बढ़िया रहे है सारा परिवार। चंद्रपाल तो नहाए धोए लत्त्यां में रहे। अरे माँ, थारे ल्याके के लाग रहा, तम भी तो ठीक ठाक सो। बेरा कोनी, सारा काम टेम पर करके द्यूं सूं, सारे लत्त्यां का प्रेस कर राखी सै। अर इब तो न्यू बोली, मेरे लत्त्यां का प्रेस करी सै तने। ये बात माँ की तो। अरे कोई बात ना, रगड़ दिया कर, प्रेस लिया के घेर राखी। तो करण तो लाग रही। अर मेरी बात सुन ले, पाछे रोटी खाइए, पहला खिचड़ी बना के धर दूं। जब आगी ना खिचड़ी नहीं तैयार पाई, तो जाके ने ममता ही धोरे बैठेगी। हाँ ठीक है भाई, म्हामें तो ना तो ब्याही ना कुआरे, हमने तो किमे सुख है नहीं। बस ये बात, जा, चल्या जा। तो फिर खिचड़ी तो तू बड़े एक आसा धर देगी, इतना तो चून चान तो गूंदगी मैं, अब मैं पुआऊं। मैं के मशीन सूं, अक चार चार हाथ लाग रहे सै मेरे, खिचड़ी भी बना लूं, रोटी भी पो दूं, हैं? शांति राख। अरे जे शांति होंदी ना, तो मैं क्या खातर कहूं तन्ने, कसूती करड़ी भूख लाग रही है, our new कर लिए, लाल मिर्च रगड़ ले, लहसुन गेर के। मन्ने तो इसा लागे तू तेरी माँ ने भूखा ही जाम्या था। रात के 2 बजे का बेरा ना, तड़के का बेरा ना, रोटी, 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 इसा काम भी कोनी करता। अरे एक बात बताऊं तेरे ती, या भूख भी तेरे पाछे लगण लगी है। नहीं पहला तो नू था, शाम सवेरे को रोटी मिल गई तो खा लिया, अपना सबर कर लिया, दो गिलास पानी के फालतू पी लिए। लेकिन इब नहीं, इब तो जे एक रोटी का टुकड़ा ही भूख लागे तो ताती पोणी पड़ेगी। हाँ, ये तो नौकरानी आ रही है ना, है ना? नौकरानी? अरे यार, रानी बना रखी तू इतनी बड़ी हवेली की। बस रानी बना राखी, सारा काम करो। कड़ा हांडर तो पॉलिथीन चुगण आले गेल्या। देख, मेरी बात सुन ले, काम तो मैं सारा कर लूंगी, पर इस माँ ने समझा दे, न्यू रोज की रोज पड़ोसियां के बैठना अच्छा कोनी होंदा। अरे तन्ने कोनी, या माँ आली सिरदर्दी तो मन्ने भी घणी सता रही है। कदे गाल में मिल जाऊं, जिद्दे वो किमे कह दे है, फलाणा का छोरा नू काम करे, ध्याकड़ा का नू करे, तू म्हारा नू है हांड्या। अब मैं तो इस तरह से बिना छोरा के रह जाए तो ही ठीक थी। मेरा कौन के कहानी सै के ना है, ये बाहर आले तो उन्हें ढूंढना पड़वाऊंगे। थमने भी माँ न्यू ए कहवै सै के, मन्ने भी फलाणा की बहू न्यू काम करे सै, फलाणा की बहू न्यू सै। हम तो छक लिए सुन सुन के नी ये बात। एक इस पंखा ने बेगन मचा रखा साला ने। इब काम करवा था मिस्त्री पर, झड़ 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 मारा है। फिर ठीक करवा दो। ठीक कद करवा दे, 600 रुपये लागे उधर। बाबू ने कहूँ था, 600 रुपये और लागे, 1200 नया पंखा आ जाएगा। बाबू भी पैसे कोन देख राजी। ठीक सै, कर ल्यो आराम, मैं बनाऊं इतना रोटी। बना ले यार, जे कहो तो ले चून मैं गूंद दूं। ना, रहने दो, मेरे होते होते आप चून भी आओगे के? थोड़ी बना लिया तो। ले, वो चाबी कर दे रहा है। ये लतड़न तो ठीक कर ले। इब्बे उतर गया। कि मैं घर ना गया था, डॉक्टर के जाके आया सूं। ये तो ठीक उगाड़ ला रही है भैंस, देखिए। क्यों? बाबू का बहम हो जा है। के कहा था? बोला, डांक बीमार हो ली राज की, ना चरे, ना उगाड़े, या तो दाऊं चर ली, दाऊं उगाड़न ला रही, दाऊं गोबर करन ला रही है। वो डॉक्टर ने और गया, 1000-1200 का वो डंडा था, तो इसकी झाड़। बापू के करे? तू डटे है घरां। फलाणे का यो काम साध्या, लिकड़े का यो साध्या, या दुनिया का काम साधा हांडी जा। घर का तो किमें दिखा ही कोनी। ओहो, आप आपका तो रांड की रांड भी करे है। दूसरे घर की देखो जिद भलाई मिल्या करे। दुनिया का कितना ही कर ले, कोई कोनी बढ़ाइया के झंडे बांधे, आपका कर ले वो भला हो है माणस। मन्ने तो कोई कसर कोन छोड़ राखी अपना घर का काम करण में। इब न्यू बता दो, तू और बाबू चाहो के हो? हम तो नू ए कहां, घर कानी देख ले, घर में काम बतेरे होवे है, जब माणस करणिया हो तो। गाल में खड़े हो जा और घर कानी निगाह मारण लाग जा, बस न्यू है। निगाह क्यों मारण लाग जे? किमें करया कर, हैं? बाबू आले काम ही, बाबू सारी उम्र हो गया कमांदे, वो बेचारा खेत में भी जाए आवे है, पानी पूनी पे भी जाए आवे, कम से कम खुद भी आँख खोल लिया करे। अगला बाबू तू एक दिन आराम कर ले, मैं करूंगा यो काम। अच्छा, इसका मतलब मैं काम में कोन करता? बाबू ठीक सै दिन में जाया आवे एक बे। अरे रात ने डांगरां रुखाली मैं जा सूं। हाँ, वह हांडण लाग रे, वह सांड राने। ए, सांड राने। बाबू ओड़े है ना, इतनी लंबी लंबी बेल बांध खा रहा, कड़े नहीं डांगर बड़दे। इतनी भुकाई मारया कर जितनी सद जे। अरे वो लुगाई, वो बेल कोनी होया करे हैं, तार बाड़ कर राखी सै। तो फिर मन्ने के बेरा उनने के कह्या करे है? मन्ने जो बेरा था वा दिखे है। मन्ने बेरा सै, वो चार बेल घिया की लगा राखी हैं, उनके घिया लागे सै, तारी तो जाड़ उठे बड़े हैं। बाबू, तू, वो कोई तारी घिया ना तोड़ ले जा। अरे सब्जी सब्जी बना लिया करे अड़ोसी पड़ोसी। मेहनत कर राखी है, अड़ोसी पड़ोसी, आया अड़ोसी पड़ोसी, आज तो तन्ने अड़ोसी पड़ोसी प्यारे लगे हैं। अक तने खुद की लुगाई, बाबू वे भी अच्छे लागे हैं। सुन, घणा झखा ना मेरे गेली, मेरी हुई तबीयत खराब हो रही है। देखिए, गोबर काट के बगा रखा है डांग ने, हैं? तेरी ठाण की हिम्मत कोनी, तू भाषण तो कराई से इसे। ना, मैं के किमें करूं हूँ, काम ए तो मैं करो हो। यो धोया भी है, इब कर दिया होगा। चार हाथ तो सै नहीं कोनी। चार हाथ सै कोनी, बेरा कोनी, और सबका हाथ तो दो ही हो सै, फिर काम करण का हिसाब हो। मने बेरा है, भूखा मरदा लिकड़ के गया है, जिद के हो रहा है हूँ ताले में। जा, ओड़े ईंट तले धरी है चाबी। तू चाल पड़ घर ने, ठीक सै, स्याणी ना बने, और इसने ना कारड़ी ने आड़ तै खोल के यार पानी प्या के परले खूंटे बांध दे। इब घरां चालूं, इस आले काम करूं, सा गोबर ठाऊं, पर नू बता दे। बात सुन, यो गोबर तू ठा ले, और वो गांला गोबर सै मैं टालूं इतने, ठीक है, पर कट्ठे चलांगे ना, मन्ने बेरा घर ना बाबू पावेगा, वो दो और न्यारी, तेरे तै न्यारी सुणावैगा मन्नै। सुणन के काम करेगा तो कोई सुणावेगा। चल। तूड़ी कितनी बच रही है, देखी है? बतेरी तूड़ी तो, देख ले आकर। अरे तेरा नक्शा ही ढीला कोनी होंदा लुगाई, के करके मानेगी तू? समझ में कोनी आ रही मेरे। करण नै मन्नै के कर दिया? घर तै बाहर गेर के आऊं हूं मैं। अरे घर तै बाहर, मन्नै न्यू पूछी है, तूड़ी कितनी बच रही है? पाछै वह जांगे, वह रविंद्र और पराली लेण नै, मंगा ल्यूंगा एक ट्राली मैं भी। इबे तो आधी ट्राली बच रही है, एक और ल्या के गेर दे, दिखा तो दूणी होंदी हो तो। अरे तू मेरी सासू की, आधी ट्राली बच रही है, एक बात बता, देख कितने डांगर सै, आधी ट्राली तो सध गी, आगे जाडा आवे सै, पाछा हांडी आड़े बाजरे पूली कटवांदी। हाँ। मंगा मंगू ले, मन्नै ना कहवे, ठीक सै? तेरे बस का सौदा कोनी, मन्नै देखण दे के बच रहा है। हाँ, तेरे है सारा, सबके बक्सा। ये तो 2500 रुपये सै, 1000 रुपये और ल्यूंगी इसके बाबू पे, 3500 रुपये हो जाएंगे। दो सूट ले आऊंगी उसके, 12 महीने में आवे सै एक बार वा। हाँ, इन्हें सुथरा दिया जा। ले माँ। ले। हाय माँ, इतने रुपये का के करेगी? रुपये सै मेरे धोरै, करूँ थी के? तो फिर के करे, मैं तो न्यू पूछूं हूँ। अच्छा, के करूंगी? बाजार में जाऊं सूं, दो सूट ले आऊंगी, तेरी बुआ आवे सै उसके खातर। मैं ममता। ममता? फिर उसका के करेगी माँ, ले जाकर? मन्ने ले चाल, मैं भी ले आऊंगी एक सूट मेरा। अच्छा, तू तो अपणा आली रोटी सेकै सै, तन्नै कपड़ा का रंग का बेरा ना, मोल भाव का बेरा ना, उसका न्यू बेरा ना कितने का चालेगा। तन्नै गोबर गणेश नै के करूं ले जाके नै, और डला सी बैठी रहोगी, चा का कोप मुंह लगेगा, फ्री में आग लगे, और फिर आंध्या नै एक सूट का चुंगाड़ लगाओगी मेरे। ए माँ, मन्ने सूट ना दवाइए, पर मन्ने ले चल, उसका के करेगी तू? उसने न्यू बेरा सै, हाथ लगाण दे, न्यू बता दे, यो कपड़ा इतने दिन चालेगा और इतने रुपया का सै, और यो सुकड़ेगा अक ना सुकड़ेगा। तो वो तो मन्ने भी ज्ञान सै माँ, इसी बात करण लाग रही। तन्ने ज्ञान सै घरां झाड़ू पोछा करण का, तन्ने के बेरा, बांदर ने के बेरा अदरक के स्वाद का। माँ, मन्ने एक बार ले जाकर तो देख, बढ़िया कपड़ा ना दुआ के ल्याऊं नै, तो कहिए। और रही बात मेरे सूट की, मन्ने दुआण की टाल मारिए। क्या खातर ले जाऊं तन्ने? तेरे लेखे सूट 1000 का आंदा, चाहे 2000 का हो, चाहे 2500 का हो, तेरा बाप के रुपये लाग गए हैं। और फिर जाए पाछे शर्मांदी ने सूट तो दुआना ही पड़ेगा तेरे ती। वा तो कदे चाह भी ना पीवे अपने पीसे की, न्यारे पीसे ले जा अपणे धोरे तै। माँ, एक बात बता, अपने घर के कामां में उसने तू क्यों न्यू बनाण लाग रही कि तू मेरे घर का हिस्सा सै, तू ए चाल। उसका और इसका के मतलब हो था? मन्ने वा घणी अच्छी लागे सै, अर वा कई काम नै नाटै कोनी, तेरे की ढाल कोनी वा मुंह ठड़ी। माँ, वा के अपने घर कुणबा म्ह सै, पड़ोसियां के है, अर मैं तो फिर भी तेरे बेटे की बहू सूं। पड़ोसन तो सै नै, तू तो सदा तै छाती फूकेगी मेरी। माँ, अच्छी बात तो सै कोनी है जो तू करण लाग रही है। जो मन्ने अच्छा लागे ना, वो मैं करूँ हूँ, और जो करूँ हूँ, वो सही करूँ सूं। तन्ने ना बेरा। माँ, थारे हिसाब तै तो मन्ने न्यू लागे है, इस घर की बहू मैं कोनी, वा सै, अर मैं थारी जुकर दुश्मन सूं। दुश्मनी का और दोस्ती का के फंडो था? आदमी के गुण की पूजा होवे, और वे गुण उसमें सै। अच्छा, इसका मतलब वे गुण मेरे में कोनी? तेरे में के गुण सै? खाणा और सोणा। तो खा माँ, ले वो कोई काम की कहूँ सूं, ल्या मैं यो काम कर दूं, तू मन्ने नाट जा है। अर माँ, इंसान ने देखे देखे ते नहीं, बरते ते बेरा पाट्या करे कि इसमें गुण सै अक नहीं। मन्ने देख राखे तेरे गुण, इतने गुण सै, घर में झाड़ू बर्तन चौका कर और अपना गोबर गेर और रोटी खा, म्हारे छोरा की नाम चाल जाएगी बस। फिर माँ, तन्ने बहू की के जरूरत सी घर में? इसते तो अच्छा तू कोई नौकरानी लियावै। बहू ब्याह के लियावै ना, वा नौकरानी आवै सै, रोटी सट्टै। मैं भी 20 साल पहले नौकरानी आई थी, मन्ने तो मेरी सासू के लग दे जबाड़ा मारया ने। फिर माँ, तू तो बात इसी करे है, कदे तेरी सासू न्यू तो कोनी करया होगा, पड़ोसिया की बहू अच्छी लागती होगी। मेरे में के कमी है माँ, जो तन्ने माँ अच्छी कोनी लागती? तेरे में यही कमी है, अक तू बात बात पे जिदण लाग जाए, तन्ने बात घणी आवे है, तेरी जीभ घणी चाले सै। ठीक सै माँ, मैं तो बोलण की टाल मार दूंगी। टाल करया कर, फिर कौन धंधा दे तन्ने, तू मेरे गेल माथा मारया कर। ले, ले जा तेरी चाय। बीच में फासर ठोके, मेरा सराय कोनी इसने। ओ लिकड़ जगह इतने। सुणे के? इस होक्का गम है बड़न हो रहा साहब था। और दरवाजा में जितने रुक्के मार लिए, गिनती भी ना आवे मन्ने तो। ते मैं के दूर बैठ्या सूं, आड़े तो बैठ्या सूं। फिर तो एक बार भी ना बोल्या। तो इतनी दूर तो कोनी आवाज सुनी। तन्ने मेरे आली आवाज कोनी सुनी, या मेरा बात हजम ना होवे। तो के बात होगी? बात या सै, 1000 रुपये और दे, 2500 रुपये तो सै मेरे धोरे, वा तेरी बेबे आवे, दो सूट लेणे में। मेरे पास 1000 रुपये कड़े हैं, पिलसण मिली थी, वा तेरे तै दे दी थी, तू भी मेरे गेल पड़ पीसां खातर। गेल पड़ण नै कै बार मांग लिए, एक ए बार मांगे होंगे। अर रही बात तेरी पिलसण की, तो मन्नै के महल गढ़ा ली? घर में खर्चे घणे सैं, वा खोला नाट री, दूध आण लाग रहा, उसके कोन दिए? दूध आली के पाछै दिया, और मेरे पै कड़ै पैसे सैं, दाम तो गोज पाड़ण हो जाए उसमें मेरी। धी बेटी आओगी ना, तो लेणा देणा भी करणा पड़ेगा, और उसतै लत्ता चाळ भी देणा पड़ेगा। 12 महीन्यां में आवै सै वा, और फेर एक पिलसण के सहारे बैठ्या है। काम करण जा किसे के, सुरता के दोनों बाबू बेटा 2 दिन फ्री में कमा आए, दिहाड़ी ल्याओ ना तो 2000 रुपया हमारे दोनों आगे। तन्नै दिहाड़ी करणिया दिखूं सूं के मैं? मैं तो जोटा मरवा के आया था, वो भी तो स्याणी दिन रात काम आवै सै। बोलिया, मन्नै न्यू बता, उसके चौगरदे पड़ोसी लागै सै और वो सबके काम आवै है, और कोई तो ना गया उसके, पर तम बाबू बेटा बावले सो, जब मन्नै भूंडे लागो सो। जाए तो बाबू बेटा भूंडे लागो मन्नै। एक्शन। अरे तन्नै तो हम बाबू बेटे भूंडे लागां सां, थोड़ा काम करवाया, उसकी रामायण गा दी। रामायण भी ना बणाऊं के, मन्नै खर्चा चाहिए, चाहे किसे के डले ढो के ल्या और चाहे किसे के सीरी लाग के ल्या। न्यू नहीं अक अपणे खेत में काम कर ले, लोग्यां के जाके ना और अपणा लंगड़ साम के लाग जाएगा। अरे हाथ ना हाथ धोया कर, अच्छी बात करै सै, ठीक है। सब दिहाड़ी करणी ए सै, बड़े बड़े अफसर नौकरी लाग रहे ना, वे भी दिहाड़ी ए सै। आगी के समझ में? एक बकवा था सौ बकवा, मेरे पे दिहाड़ी कोन बणै और मैं फौज में कोन लाग रहा, तन्नै नोट काढ काढ के दे दूं। मन्नै दिहाड़े दे दो तम, ये तेरे के लिए जबाड़ा मारूंगी, इतना तो उस बहू पे ले लूंगी, ममता बहू धारे। हाँ, तन्नै तो ममता दिखै सै आगै पाछै, ममता पे ले, ममता पे झोली भरा ले। मेरे तो वारी सबेरी वाए सहारा लावै सै, थारा के करूं, गोबर गणेश है। तो सूट उधार में भी लिया, पिलसण मिलेगी जिब दे देंगे। हाँ, काले कागज करवा आया हूँ उसके दुकान आले के, अर फेर न्यू कह दिए, इतना खर्चा, न्यू ना हुआ बनड़ी सींग बणा री सै, अक एक सूट मेरा ल्या के दे। अरे तो उधार में लिया और लिखवाया उसका, फसल आओगी जिब दे देंगे, के नंगड़ थोड़ी सांप ही। नंगड़ एक में तो तेरे में कमी कोनी, और तीन चार तेरे बणे कोनी। कद्दे मांग लियो, तेरे पे पीली अठन्नी ना पावे गोजी में। अरे होया बस तो नाटूं कोन, दे दियूं सूं। हाँ, एक पिलसण दे दे ना, उसनै 6 महीने ताईं गावे। तो इसी मन्नै 5-10 हजार कोन मिलते स्याणी, ठीक सै? और अपणा काम आओगा, उसनै क्यों ले जा, अपणी बहू नै ले जा, इस दुकान पर ले जा तो। हाँ, रोला तो यो ए सै, वा बहू किमे तन्नै गंडे तबीज किमे घोल घाल के नहीं प्यावै सै। मैं तन्नै बताऊं, अपणा अपणा ए हो सै, ठीक है? अच्छा। और दूसरा दूसरा ए बात जगह। तू मेरा अपणा सै, और मन्नै तेरा 20 साल हो गए धंधा कूटदी नै, तू दे दे ना मन्नै अठन्नी, और उस बहू धारे जिब्बे ले आऊंगी मैं। अरे अपणा तो अपणा ए, फेर कह दी न्यू का उसनै लिया, क्या हाथ ले जाएगी उसनै, अपणे घर नै बहू रही। मन्नै उसकी बातां में ज्ञान आवै सै, अर मन्नै या बहू फूटी आंख भी ना सुहावै, ना इसके लक्षण अच्छे। एक काम नै तीन बै कहूं ना, जिब करै सै, और उसनै जाके न्यू कह दी ना, "ले बेबे, इतना मीठा की चाह बणा," तो वा एक दाणा भी फालतू ना गेरै चीनी का। बहू सारा घर का काम करै है, बहू के लक्षण भी अच्छे सैं। बराबर। प्यार तै बोलेगी ना तू, तो या भी तेरी सै। हाँ, प्यार उस पर बरसा दूं, बराबर लागी उस काम करने। अरे मेरे गेला माथा मारने की जरूरत कोन्या, इतनी बार मैं तो किसे पड़ोसन के ल्याऊं 1000 रुपये, हजार बात सुणा दी तन्नै मेरे तै, लिकड़न दे। देख, इस रांड का के पातड़ा आ रहा है, ले हर ममता कान्ही भाज ले सै। असी बा कितनी कह ली इसनै, मानना कोन्या। उस भैंस नै बांध दिए छाया में। हाँ, बांध दूंगा, नुहा भी दूंगा मैं तो उसनै। सुणे के? सुणे है? सुणो के? तू एड़ै सुत्या रहिए, इस घर पे कोई और राज करण लाग रहा है। अरे सो लेण दे यार। तन्नै मेरी बात सुणै है, कोनी सुणदी? बड़ा करड़ा काम भाई। करड़ा काम तो इब होवैगा, इब के है? के आफत आ गई यार? आफत के आ गई? बुआ आण लाग रही सै, मन्नै न्यू ना बेरा के तिल तागा ल्याणा सै, के कोन ल्याणा। वो ममता नै आगै पाछै राखै है माँ, के अच्छी बात सै? मैं तो अपणे घर नै जाऊं, बहुत होली मन्नै, मेरे तै बर्दाश्त कोनी होवै इबे। हो गया, जा तू भी झोला ठाए घर नै, हम अपने आप देख लेंगे। यार छोटी ही बात होगा, झोला ठाए घर नै चली जाओ, घर नै चली जाओ, क्यां की धमकी दे यार, तू किसनै दे है? अपणा ही ढूंढ उजाड़ेगी तू। या धमकी तो कदे दी ए कोनी मन्नै कि झोला ठा के घर नै चली जांगी, आज कह दी तो तेरै छो उठ गया है। तेरै है ना गेर के चोटी में बांगड़, पांच चार फटकारूंगा जी, सीधी हो जाएगी तू। हाँ, मेरै मारैगा इबे। अरे फिर तू न्यू बता, तेरे जाए पाछै फिर वो राज खत्म हो जाएगा उनका, दूणा और करेंगे फिर, फिर आड़ै आके बैठेगी वा। बढ़िया है बैठेगी तो, तेरी माँ न्यू ए चाहवै है चली जावै अर या घर नै आके बैठे, बैठा लेगी। अरे मैं तो न्यू चाहूँ तू आड़ै रहै। तो तेरी माँ नै समझाता क्यां तै कोनी? उसनै चौधरण क्यों बणा रही है वा? रे उसनै चौधरण वाली सारी हाण जूत बाजण ला रहा ढूंढ, उससे कारण बाजै, ममता की रांद नहीं कटदी आड़ै तै। याड़ै तै क्यां ना कटै थी, पड़ोस तै ना कटती, पड़ोस तै भी चली जा तो भी मेरे सुहाण सै। अरे एक ममता नै थोड़ी है, परसों वीरमती कै गला खाई ला रही थी। मन्नै एक बात का जवाब दे, मैं टेम पर रोटी ना बनाती? टेम पै लत्ते ना धोती, सारा काम कोनी करती मैं, डांगरां का भी सारा करके आण लाग रही, झाड़ू पोछा टेम तै करूं, और बहू के करया करे? यार, काम तो सारे ठीक करण वाले। तो फिर माँ ने समझाता क्यां तै कोनी? हाँ, माँ ने मन्ने कह रखी है कि तू दूसरे का राज करवा घर में, मन्ने कही है ना। ठीक सै, घर ना जाण दे ना, तो मैं भी पड़ोसियां धोरै जाके बैठा करूंगी। तू जाइए, तेरे गट्टे नहीं काट लूं तो। मेरे पे तो जोर चल रहा है थारा, जो काम करणा चाहिए, जिसने समझाणा चाहिए, वो काम तो थारा बस का सै कोनी। अर किसे ने साची कही सै, गरीब की बहू सबकी भाभी। अच्छा, अर गरीब माणस भी सबका देवर, बहू को डांट मार दे, हैं? तो के करूं फिर मैं? मन्ने ते किमे कही है? आज तक किमे कोनी कही है। तन्ने जो चीज मंगाई वा मन्ने ल्या के दी है, लेकिन इस दिक्कत तै तो मन्ने भी बहुत तगड़ी परेशानी होण लाग रही है। एक काम कर ले। यार नू बता, खेत तो अपणा होगा। हाँ। उरे जन्म होया ना, हाँ। छोटे छोटे देखण लागे थे, इस किल्ले में पाणी किस तरह लगेगा, इसमें किस तरह लगेगा। वो चंद्रपाल वाला रिंगट है, काला मसूंड है, वो जाके न बता के आया है, किस तरह इस तरह नू करिए। वो ताई कह थी मन्ने तो, अक म्हारले तो नू पाणी खिंडाया, फसल किमे कोनी होंदी। बोले, इब काल मैं बताऊंगा, इस हिसाब तै करियो। ओ भाई मखा, थारी या भागडोर सै ना, उड़ै गाम तक ए सीमित राखो, खेत में आ गया ना, साला गन्ना काट लूंगा माड़े। अपणा जोर कोनी चालता नी इस घर में, न्यू कर ले, चाल झोला ठा के ना अपणा चालांगे किते शहर में रह लेंगे। मजिस्ट्रेट की बेटी है तू, अब्बल तनख्वाह है। कोई प्राइवेट नौकरी ढूंढ ल्यो, याड़ै कोनी रह्या जावै मेरे पे तो कती भी। प्राइवेट नौकरी करणी में इंटेलिजेंट दिमाग होणा चाहिए। मैं 11वीं तो मसां पास करी थी, ले दे के रुपये नौकरी करूंगा मैं, अपणा टाइम पास तो उरे होगा। ठीक सै, तन्ने बाहर कोनी रहणा, तो मैं न्यू करूँ, मैं अपणे घर ने जा। जाके दिखाइए। तो फिर माँ ने समझा दे। अरे फिर कहवांगे भी किमे, एकदम बात बण्या करे के। स्याणा, एक बात बता, बुआ आण लाग रही है, उसके आगे मेरी के इज्जत रहेगी कि देख, या बहू तो क्यूकर धंधा पीटे है, और या पड़ोसियां की बहू धोरै जा जाके ने न्यू पूछे है, यो करणा सै, कोनी करणा, के करणा है? सारी रिश्तेदारियां ने बेरा इसका, किसी की सै या। ठीक सै, आज की कोनी, कद्दे तै न्यू है। बाबू किमे काम करके आ जांदा, न्यू कह, रहण दे, इन्ने किसा काम करया सै। और और सो नहाया धोया दिख जाओ, न्यू कह, हाँ, यू बढ़िया काम करा है, म्हारे आले तो बेसुरे हैं, सब क्यां का नाश कर दिया, नू कर दिया। या तो कद्दे तै सुणदे आवां स्याणे हमें, अड़ै तक गाड़ी ने घिसरा ले, थोड़ी और आगे घिसर जाएगी, कदे न कदे तो बूथ में बड़ेगी। ठीक सै, करेगी जुकर कर लेगी, मैं तो न्यू कहा करां, वक्त बड़ा बलवान हो है, बेरा नी कद किसका के समझ में आ जा, इसका किसे ने कोनी बेरा होंदा। नू नी देख्या करां हैं, अक इब यो नू कहण रह्या, मेरे जिसके लिए पैर ना पड़े, भाजो। वो तुरंत फेर के फैसले हो ना जो गलत सै। ठीक सै? ठीक सै तो। हाँ, ये तू नू रुस्या ना कर, तू हंसदी रहा कर, मन्ने ज्यादा अच्छी लागे। ये तो बण्या एक कानी, रोटी और रहेगी, रोटी। ए ममता। हाँ ताई। के करे है तू? बस रोटी पाऊं थी, के था? ए उरे नै हो जा इस ढक्कन ते। ये भी मन्ने याद दुआणे पड़े तेरे ते। घर थारा और चिंता मन्ने। कोई बात कोनी, इसमें कढ़ाई नहीं घलदी मैं। रोटी पाछे पोइए, मेरे गेल बाजार में चाल और 1000 रुपये ले ले, 2500 रुपये तो मेरे धोरै सै। ए बाजार में के ल्याओगी दोफारा में तू? ए वा उस आली प्रदीप आली बुआ आवे सै, और वा आया पाछे जे मैं उसने न्यू कहूंगी ना, अक तू, मैं बाजार में जाऊं सूं सूट ल्याण ने, तो वा सीधी एक बात कहूंगी, अक भाभी मैं आई तेरे और तू चढ़ी मंडेरे। तो ताई तू पागल ए नहीं हो रही है, वा आवे ने उसने गेल्ले ले जिए बाजार में, आपकी पसंद के ल्याओगी। ए, तू समझ्या कर, मैं उसने गेल्ले ले जाऊं, वा 1000 आले सूट के मन माने हाथ लगा दे, 5000 का आला सूट के, अर आपां ताई बेटी बढ़िया सूट ल्यावां, तन्ने ज्ञान सै कपड़े का। हाँ, ले या भी बात तो ठीक कह सै। अर वा कह थी आशु, मन्ने ले चाल, धमका के मसां ए छोड़ के आई सूं, उन्हें बेरा नी बाड़ी। बेरा नी बाड़ी के, फेर नू कह देगी, दो मन्ने और दुआ दे। हाँ, या ये बात तो नी बोली, एक मेरा भी दिवा ली। जब नहीं दुआ के ल्याओगी, तो वा बांगा मुंह करेगी और आंदे मेरे ताऊ ने और प्रदीप ने भरेगी, वो न्यारी। ए बेटी, या तो समझदारी वाली बात सै, ये गुण सै ना तेरे में। जिब तो मैं तेरे धोरै आऊं सूं, उसके धोरै तो मन्ने बैठदे भी झुंझला आवे सै। देख लिए ताई, कदे वा बुरे मान जा। ये बुरा मानेगी तो शक्कर घाल देंगे, तू चिंता ना करे, मेरा मन तेरे में सै, और तू जो चीज चाहे मन्ने घटिया दुआ ल्या, वा मेरे पसंद सै, मेरे शांति सै। ए ताई, देख, ना तो आज मन्ने साग बनाया इब लग, अर तेरा बेटा खेत में तै आण नै हो रह्या, आंदे नू कह देगा, अक बेणी के करा थी, इब लग रोटी भी ना पोई। तू न्यू कर, जावांगे और आवांगे, और वो कोनी, वो शर्मा जी, वो चाट भंडार है, हाँ। उसमें तो आलू उबले उबले दुआ ल्याऊंगी मैं, मेरी जान का सै वो। अच्छा। और आगे ने, और चटनी छोक दी आलूआं की, मैं छोक दूंगी, और तू सब रोटी बो दिए छोरा खातर। अच्छा। हाँ। चल, चाल फिर ले, मैं पीसे ल्याऊं। तावली लिया। ठीक सै। और 20 रुपये फालतू ले आइए, तन्ने समोसा खुआ के ल्याऊंगी शर्मा जी चाट भंडार का। देख, या भी बहू सै, अर वा, उसका तो बोली में भी ज्ञान कोनी आवे। धोळा खालड़न के धोगे पीऊं। हे तावली आजे बेबे। राम राम भाई किन्नू। राम राम भाई। हाँ जा। के ढंग सै भाई? हाँ, जा। और तबीयत पाणी ठीक सै ना? भाई, तबीयत पाणी जमा ठीक सै, सांस भगवान की दया तै। सांस नू क्यों बोल रहा है? बस भाई, वो हो गए, 65 में मला गए, के 5-10 साल की और मूरत रह रही सै, चले जावांगे। और नू ना कह यार, तेरी तो जरूरत है। बता, मेरी बात सुन, अपणा मोहल्ला में है ना, तू ही रह रहा खंडवा धोती आला, बाकी कोई खंडवा धोती कोनी बांधदा। अरे बांध लिया सां इतना, ये भाई पजामे पुजामे तो मन्ने को सुहावै नहीं, धोती में है ना, हवा लागी ज्यादा, गर्मी को लागे ना। सही है, चौधरी लागे है तू। और मेरी बात सुने, वो कल पंचायत हो रही थी, उड़े भी को आया ना तू, दिखे कोनी, कड़ रहा है। भाई तन्ने बेरा सै, इस पंचायत में मतलब ना गया और गेलड़ी में भी ना गया। आजकल इसे जिंगड़े पैदा हो रहे सैं, बड्डे की तो मानना कोन्या, मुंह मां यो बकदे सैं। पर भाई देख, साची कुहावै ना, जो बात असली हो ना, वा मेरे पे कहा बिना रह कोन्या। चाहे फिर अगला किम्मी बढ़ जा अगला। तो जिद्दे तो कहूँ सूं, तू आया करे, साची बात कह, और अब अगला नू किस तरह बोल देगा, नू के सिर पर है उसका। कोई मानना तो कोन्या कोई। अरे भाई, मेरी बात सुन, मानना क्यों कोनी? राह सिर की बात कहेगा, हाँ तो मानेंगे, तेरा तो टोरा ही न्यारा सै। अरे टोरा था जिब था भाई, मैं तो जाणा छोड़ दिया भाई। मेरी बात सुन भाई, मर्द माणस नै भीतर बाहर जाणा पड़े सै, और रोले है ना, वो भी सुलझाणे पड़े सै। नू घर में बैठी पैर थोड़ी बड़े है। आजकल किसके रोले सुलझावां भाई, तन्ने बेरा अपणा झगड़ा मिट जाए, वो ही भतेरा सै। आजकल बेरा मिनटां में तन्ने बेरा फोन कर दे सैं, वा चूं चूं कर दी वा गाड़ी जिब्बे आ लिया है। मेरी बात सुन, पुलिस भी जिद्दे आवै, तेरे बरगे कोन जा। अर गांव में पुलिस आवड़ी न्याय हो सै, तेरे बरगे जा ना तो पुलिस का काम में कोनी पड़े। अरे भाई, किस किस के कह दे, पहला आदमी मान लेंदे, इब उसकी कह दे ना असली बात, वो नू कह देंगे ना, इसका ताऊ ने घूंट मारी होगी, उस पर पैसे लिए होंगे, इसकी मेर ले सै, ये काम सै, और थाने में जा, पीछे लग गए दोनों के, दोनों के दोनों के कान से कीड़े झड़ जा, आपे फैसला हो जा सै। अरे तो फिर लुट गए ना दोनों, इसा काम नहीं होणा चाहिए। बटे में ही सारे आजकल तन्ने बेरा है। मेरी बात सुन, तू तो बैठा सी बमौजी आदमी, जाए पाछे दूसरी बात सै भाई, तू सहे कोनी धरती पे, फिर ईब तो कर ले भलाई का काम है। बा तेरी भलाई ले ली चंद्रपाल, ईब टेम कोनी भलाई ले। अरे मैं जाण ला रहा रे पंचायत में, हैं? और कोई कहे तो मुंह पे कह दूं, किस तरह बोल रहा सर है? गेलड़ी बार तन्ने बेरा सै, उसका देख जयसिंह की लड़ाई मार रही थी, वा पंचायती जमीन तो थी, पर मन्ने नू कही थी भाई, आधी तू ले ले, आधी ले या ले ले, पर पाथ लियो गोबर, उन्ने के कही थी, तू तेरा काम कर ले। जी पाछा मैं पंचायत में ना गया, मैं ठीक सै भाई, हमने की सै। नू तो काम किस तरह कर ले, जो हक की बात होगी, वा कहांगे कह दे। फिर मैं तो आखिर में नू ही कह दी, भाई, थाना में रिपोर्ट दिया हो, एक आधा माणस मर जाएगा, जिब थारा सुलझेड़ा होगा। या के कही तन्ने, या गलत बात कही। आपस में लठ लेके खड़े थे। थाना में क्या हो सै, मेरी बात सुन। थाना में जाके समझौता है हो सै, राजीनामा है हो सै, और वो राजीनामा आप ही करा दिया, तो नू कह दे भाई, खिन्नू बहुत बढ़िया आदमी, उसने म्हारा राजीनामा करा दिया और बढ़िया काम करवा दिया। चंद्रपाल, मैं किसका लठ मार दूं? पुलिस आए तो आण मिलो सजना तो बात करें सैं, गधनी सी आंख लिकड़िया हो साग लगी और फैसला कर ले सैं। मेरे यार, तै है ना, बेरा ना, पहले तो ठीक था, इब डरपोक हो रहा है जम्मा ए, के बढ़ रहा है तेरे में? भाई, आप ही तो राम का नाम लेणा और अपनी सी बैठक में बैठे रहा सां, आप ही को जान ना, भाभी तो नहीं धमकाओ सै, भाभी धमका। आई ममता, समझा दिया करे मेरी सासू ने, तेरी तो मानना ही है वा। बेबे, मैं तो घणी ए समझाऊं सूं, अर जे ना ए माने, तो बेबे मैं के करूं? तन्ने बेरा, मैं तो समझा ए सकूं हूं, अर मैं तो घणी ए कह्या करूं, माँ ताई, आपकी तो आपकी होवे, अर बिगानी बिगानी ए होवे है। इसा तो कोनी हो सकता ममता कि तेरी बात मानना कोनी, तेरी सारी बात मानना है मेरी माँ। सासू, यो ए बहम हो रहा है सबके। अक हाँ, इसका धोरा आवे है और इसकी मानने है। बेबे ठीक सै आवे है मेरे धोरा माड़ी मोटी देर, पर राजी खुशी की बतला के चली जा है। जिसी राजी खुशी की बतलाओ सै ना, मन्ने बेरा है। कोई बात ना बेबे, ले पैंडा भर गया, ठा ले, ले ठा ले बेबे। डट जा एक मिनट, बस। माँ, माँ, ममता, आ गई बेबे। ए ममता। ए बेबे, ठा ले अपनी ने, मन्ने बतेरा काम सै। माँ, खड़ी हो माँ। ममता, माँ, क्या फंस गया माँ? ले माँ, ठाऊं, खड़ी हो। चल माँ। अरे, वा कड़े गई? वा गई माँ घर ने। ए, मैं रुक्के मारे थे उसने। कोई बात ना माँ, चल, उसने वार हो रही होगी। के हो गया इसका? हैं? बाबू, पैर उसमें नाड़ा कोनी वो। घर ने तो टिकै कोनी यार, डग डग करती हांडी जा सै। पड़ गई। 24 घंटा में देखा थी बार घर ने पड़ जाया करे। उसका गई थी दूधिया के दूध की पूछण ने। बस बहाना चाहिए तन्ने, दूधिया, दूधिया, ये कड़ लागी। बाबू, पैर उलझ गया, ठोकर लाग गई, डर जाओ बाबू, घणी लाग रही सै। नहीं लाग रही सै, ले। सारा पंजा फंस गया उसमें जाल में मेरा। अरे तू तो मर जा तो सही काम हो जा। उगा सै। तो मने गोली दे दो ना फिर। बाबू, तेज बोलण के टाइम पे तो बोला कोनी, मेरी माँ की हालत तो देख लो, के हो रही सै। या खुद कर हालत इसी। चल माँ। डिग ले बे। आराम ते माँ, आराम ते। अरे मारे। ए तो बड़ी बतला ले, तेरा कोनी पड़ोसिया के धर रखा सी इसने। हे, मैं रुक्के मारूं थी इसने, ममता ने ठा ले जाए मने। हाँ, ममता ठा लेगी फिर तने। क्या ना सुननी पड़े थारी। या बहू ये ठा ले आई ने। डर जा माँ, गरम पानी है। यार, तू ये के लिपण लाग रही है, वो दूसरी पाटी ले आऊं के माँ? मम्मी, ताता पानी है। ताता लगे है रे, बल्कि रे। फिर मेरा दाऊ निचोड़ लेती। फूकेगी के मने? ना माँ, चोट पे लागेगा, दर्द तो बेरा पटेगा माँ ने, ठीक सै। अरे, राम रे, कड़ा दर्द होया है। बस माँ। यही बचा लिया रिवाज, सारी मोड़ी के ऊपर को, नालियां के ऊपर को जाली दे राखी सै। माँ, वो ठीक दे राखी है, बहुत करड़ी आखड़ी बन जाए, मोटरसाइकिल साधन लेके जावां जी। ठीक हो गया, तर तो छाती सी होगी, मैं किसे घर घर ना जाऊंगी। अच्छा, म्हारी कमी है या भी है? माँ, म्हारे भी तकलीफ होई होगी, तेरे चोट लागी है जब, बस हो जाएगा ठीक। हर उसने मैं रुक्के मारदी रहेगी, ममता है, ममता है। बस, माँ तो नाम नहीं छोड़ेगी, उससे की पट्टी बांध रही सै, ईब तो जिक्रा छोड़ दे, माँ नू देख ले पैर के कितनी लाग रही है। अरे, ये इस गुट्ठे में लगी और ठुक गया जमा। हाँ, अरे। रुक जा माँ, थोड़ी देर शांति कर ले, इस पैर में आराम हो जा है, फिर उधर जाके बुझे, इतना मैं ठाई क्यों कोनी? पैर पे ध्यान कोन देवे, इब भी ममता पे ध्यान दे रही सै। बस, बस माँ। तू जान जान के दर्द करे है मेरे, दाब दाब के इसने। इसकी दुश्मनी है कोई तेरे गैल माँ, जान जान के। अच्छा तो लग रही है, वो तेरी ढब्बण तो आई भी कोनी। ए, उसने टेम कोनी होगा। हाँ, उसने टेम कोनी होगा, उसके कई बिजनेस चलना है, इसने टेम में टेम पड़ा है, या तो लगी रहा है ना। अब आवेगी देखिए तो मेरा, हाँ। मेरा पड़ना तो है। कोई बात कोनी, रुक जाओ आप भी, क्यों लड़न लाग रहे सो? हालत तो देख लो माँ की, तन बेरा कितनी बार पैर जाल में फंसा रहा है माँ का। फिर तू करेन लिया और उसका काट दे, तेरे भी नहीं निकलिया तो। हाँ, हैं? कर ले बेटा मजाक। इसने तो मजाक आ, हम 24 घंटे करेन लिया। और लिया और कर देगा ज्यादा मजाक। मजाक की बात कोनी माँ, आगे देख के चलना चाहिए माणस ने। ऊपर मुंह करके चलोगे तो कह नहीं कह में तो पड़ोगे। अरे उरले पास दो बालक लड़े थे, मैं उनका देखण लागी, नहीं लगो नहीं पड़ी मैं। जाओ, फोन बाजे, फोन ठा ल्यो। पड़ा रहने दे ससुरा ने, मैं कोन ठांदा। तेरे भाइयां का बाजता हुआ, वो और आड़े 70 बात। ए बेबे, यो तेल दे दे, मैं मसल दूंगी। अब ममता उस पर मसल लूंगी। दे यो दे उरा ने, तू के मसलेगी माँ, डट जे। लाई और रगड़ दे तेल और। अरे बनी उरे लेटी रही है थोड़ी जान, कदे तू ही फिर सटक ले, यो सूज गया ना तो दिक्कत बन जाएगी। बस और घणा क्यों लिपेगी के? एक काम कर, ले माँ का पाँ पकड़ो, माँ, ये गुट्ठा मटका के देखा ते ठुक गया हो, ये तो मटक जेगा। डट जा रे माँ। अरे, अरे, अरे। बस। किम्मे कोनी होंदा, बालक से के तू। अरे, अरे। बस ये भी ठीक हो जाएगा घंटा में। हाँ, ठुक्या पड़ा था जहाँ तक। आराम तो माँ, आराम। कित ले जाएगी? ए माँ, हांडेगी जिद्दे तो आराम होगा, सोई आ रही पैर पे। ए, पाटन हो रहा पैर, तरड़ा हुआ है सारा। आराम आराम तो पैर टेक माँ, कती ये जाम हो जाएगा माँ, ना हांडी तो। कोनी हांडा सा। नू ना चल माँ। आयो। बेरा ना कित गया थारा बेटा ही, मने कही थी इसका एक्सरा करवा ल्या, पर वो भी मेरी एक कोन सुने। ए, दर्द तो मेरा हो रहा, उनके के दर्द हो रहा है? जिद्दे तो माँ, इसा पैर में के हो गया जो दर्द ए कोनी जांदा, मालिश। लोह की थी वह, हलगी का इसमें। ए बेटी, कड़ा हांडाओ सो ना, क्यों छत छत करो सो? या आपे हांड लेगी, के हो रहा से? बाबू, सोई आ री सै पैर पे, कती जाम हो जाएगी जै ना हांडी तो। ए बेटी, किम्मे कोनी हो रहा इसकै, खा खा के माल झोटा बरगी हो रही सै। देख बाबा बरगे पिंड सैं इसके। देख ले बेटी, ये भी ताने मारे, मेरे तो दर्द हो रहे। मन्ने न्यू बता, चंद्रपाल कानी गया था के, उसने ममता ने कह्या अर मिल जाए मेरे ते। अरे बैठा था चंद्रपाल धोरै, वा ममता रानी तो लोही कढ़ाई चढ़ा रही सै, वा तेरा बेरा पाड़ण भी ना आई। माँ, उसने आणा होता तो वा आ ना लेंदी। जब पड़ी थी तू, तेरी आंख्यां आगे किन बात सै, वा क्यूकर चली गई थी? ए बेटी, इसने के समझाओ सै? इसने तो आगे पाछे ममता ममता दिखै सै, और किमे दिखै है कोन्या। कोई बात ना बाबू। पूछी भी कोनी मेरे बारे में। उसका ममता सोवे मत, क्यों पूछेगी? हलवा खा के सोवेगी अगली। माँ, कोई बात कोनी, ठीक होगी जब फेटेगी तू उसते। नू तो समझ जा, अपना पणा अपना हो है, इब भी तेरा नू ला रहे, इब आ रही है ममता, तन्ने घुमावै सै ममता, या बहू ए काम आवै सै तेरे, अपना तो अपना ए हो सै। कोई बात ना बाबू, इतने छो में ना हो, पहले मैं हालत कोनी माँ की बोलण की। सही कहवै है, मेरे गलतफहमी थी, मैं किमे बनांदी, कटोरी में घाल के ले जांदी उसकी खातर, और उसने काल की वा एक बार भी ना आई मेरा बेरा पाड़न। क्यों आओगी? कोन्या हो ममता, कदे सोचा होगी। डट जाओ ना बाबू, क्यां ती छो में बोलो हो? माँ, इतनी काली मानण की जरूरत ना सै। चल, आराम आराम तै तन्ने गाल में खिंडा ल्याऊंगी और ममता ते फेटा ल्याऊंगी। ना बेटी, इब ना जाऊं मैं कदे भी ममता और के। मेरी आंख्यां पर पर्दा पड़ रहा था, मन्ने न्यू लागे थे घर के दूर और पड़ोसी लोवै, मन्ने ना बेरा था मेरे काम आओगे। मन्ने माफ कर दे बेटी, मन्ने तेरा कदे भी आदर ना करया। माँ, कम तै कम न्यू तो देख ले, तेरी के हालत हो रही है, रोण और लागी। चुप हो जा। या तो कुछ भी कोनी, मन्ने मेरे करियोड़े की सजा देवै भगवान। के बेरा मेरे छोड़ जाए तो लाग गयो, मन्ने अपना घर दूसरे का बेरा लाग जाए। अरे इब्बी भी समझ जा, काल की ते छोरा अर बहू न तेरे गेल गेल हांडै है, तेरे दिमाग में नू ही कोन्या, तन्ने किम्मे भी फर्क कोन्या, कौन अपना है, कौन पराया है। स्याणा, मन्ने बेरा पट गया, मेरा ही गलतफहमी थी यार। अक स्याणे माणस न्यू कहा करे, घर के दूर होया करे, अर पड़ोसी पड़ोसी होया करे। पर इब बेरा पट गया, अपना खून अपना ही हो, दूसरा दूसरा ही हो, कोई भी हो, चाहे ममता हो और चाहे चंद्रपाल हो, मेरा बेरा लेण कोई भी ना हो। बेटी, आगे तो इतनी चीज भी ल्याऊंगी ना, उसमें तो एक हिस्सा तेरा और एक हिस्सा मेरा। मन्ने माफ कर दे बेटी। ना ना माँ, किसी माफी की बात करे है? चोखा का समझ में तो आगे बेटी। चाल ली, चाल, इसने कई देर होगी यार। चाल खड़ी माँ, चाल। हांड ले तू, ठीक हो जा। तम भी मन्ने माफ कर दे। कोई बात कोनी, तू सुधर गई ना, मैं तो माफी कर रखी सै, आजा। ले हाथ पकड़ूं के?